म्यूजिक प्रेजेंट। रतिया के ओठ चुसेला, रतिया के ओठ चुसेला, दिन भर गाल काटेला, रतिया के ओठ चुसेला, झारेला बाल लटकौआ सखी, चश्मा लगा के घूमे गौआ सखी, हिरौआ सखी रे हिरौआ सखी, हमारो भातार हो हिरौआ सखी, हिरौआ सखी रे हिरौआ सखी, हमारो भातार हो हिरौआ सखी, हमारो भातार हो हिरौआ सखी, हमारो भातार हो हिरौआ सखी। म्यूजिक बाय ज्योति प्रकाश। हमारो भातार हो हिरौआ सखी। ए निकले ले घर से बहरी कौनहू पल शहर से, वीडियो में कर वायरल हो जाला फेसबुक इंस्टा से, फेसबुक इंस्टा से। हाँ निकले ले घर से बहरी केनहू पल शहर से, वीडियो में कर वायरल हो जाला फेसबुक इंस्टा से, मारेला सेंट महकौआ सखी, जिस पहिरे चपकौआ सखी, हिरौआ सखी रे हिरौआ सखी, हमारो भातार हो हिरौआ सखी, हिरौआ सखी रे हिरौआ सखी, हमारो भातार हो हिरौआ सखी, हमारो भातार हो हिरौआ सखी, हमारो भातार हो हिरौआ सखी, म्यूजिक बाय ज्योति प्रकाश। हमारो भातार हो हिरौआ सखी, हमारो भातार हो हिरौआ। हिंदी मूवी के सबे हीरोइन मरे इनका स्टाइल पर, मंजित माही मरत बाटे हमारा स्माइल पर, हमारा स्माइल पर। हिंदी मूवी के सबे हीरोइन मरे इनका स्टाइल पर, कुमार मंजित मरत बाटे हमारा स्माइल पर, देवे न केहू के भौआ सखी, फेमस बसाराई गौआ सखी, हिरौआ सखी रे हिरौआ सखी, हमर भातार हो हिरौआ सखी, हिरौआ सखी रे हिरौआ सखी, हमर भातार हो हिरौआ सखी। माँ कालिका रिकॉर्डिंग स्टूडियो मोहद्दीनगर।